देख देखा देखा ये सब करे खातिर हमके मत बोल प्लीज। पहले रहुआ जाई दोस्त, कॉलेज के समय हो गइल बा। निकाला निकाला। नया रिंगटोन फील देवे खातिर अभी लगाई ले बानी। वो आ रहल बिया। चली आज से बाबूजी लेके जाई है। ओ अंकल बोलले बाड़े तो करे पड़ी, जौन बड़ा लोग बोलेला उहे करी। ठीक बा अंकल, तो हम जाता नहीं। हे भगवान, ये तो पंचर हो गई बा। अरे रे रे रे, ई का हो गई? तो आप का करबा? तू ही छोड़ दा। बाकी रउआ कैसे जाए अंकल? हमके कौन झंडा गाड़ी के बाद ऑटो पकड़ ले। ओके बाय बाबूजी। कल से तो रउआ ही लेके जाइब ना। हम हर रोज हवा तो ना निकाल सके नी ना। ओ का बाबूजी? कुछ ना बेटी, तू जा। पता चलल राउर स्कूटी के हवा निकल गई। तो क्या कैसे पता चला? राउर अभी निकलल, हमार कब के निकल गई। वो दोनों के साथे जाए में आपके परेशानी ना बकवास बंद करा। वो दोनों फ्रेंड्स बाड़े। फ्रेंड्स ही बाड़े ना, माने यही से फ्रेंड के पहिया के हवा निकलल बा। हेलो, फोन बज रहा बा, सुनाई नहीं खे देत। हेलो, काले रनी ऑफिस में बानी, हम अभी बिजी बानी, जब देखा डिस्टर्ब करत रहेला। सुनी, जौन रा दूसरा के देवेला खुद भी अमल करी, फोन उठाई। हेलो अंकल, काहे वादा खातिर कुछ भी कर सके नहीं, यह खातिर खेल रहा बड़ा ना। अनु के शादी तय कर देले बानी, इजानत भी तू हमके परेशान कर रहा बड़े। अंकल रउआ के इम्प्रेस करे में हमार फायदा बा, रउआ के परेशान करके हमार फायदा नहीं खे। रउआ बाप की तरह सोच रहल बानी, इहे खातिर रउआ के ऐसन लग रहल बा। जब एक दोस्त के जैसे सोच बा तो हमके हमार प्यार दिलाए खातिर रउआ कुछ भी कर देते। और हाँ, एगो और बात, हम न चाहेनी कि हमने दोनों के दोस्ती में कौनो तरह के कौनो दरार आ जाए। ठीक बा, अब हमके का करे के बा? वो काहे कि अनु के देखे के बहुत मन कर रहल बा यार। तू बोले तो ओकरा लंच पे ले जाई का? जान से मार दे। सॉरी, हमार दोस्त बा। काहे रे, सवेरे इतना बड़ा सीन क्रिएट करके लेके गए रहे, हमार अइला तक रुक ना सकेले। अच्छा, थोड़ी देर भी अनु के देखे बगैर ना रह सकेले। अनु से इतना प्यार करे ले तू, यह हमके जताए चाहे ले ना। ये कुछ बेसी ना हो खता। अंकल जब अनु पैदा भइल रहे तब सवेरे ओकरे संग खेल के ऑफिस गए के बाद, शाम में लौट के घर आए के बाद, ये बात जाने के बाद भी खाली अनु के देखे खातिर लंच पर आवत रहला ना। जब रउआ के देखे के मन करे तब प्यार, तो हमके ओकरा देखे के मन काहे ना करी? हम भी तो ओकरा से प्यार करे नी ना। अनु के फोन करके लंच पे बुलाई नहीं तो वो बोलस कि बाबूजी से पूछ के आए सकब। ठीक बा, बतावा हम का करी? कुछ ना, हमार दोस्त अनु के फोन करके बोल दा कि संजू के साथ लंच पर जा। चली अनु तू भीतर जा, हम आवता नहीं। ठीक बा बाबूजी। हाँ। तू अपन दोस्त से जौन कुछ भी बोलले रहले वो ओकरा से बोल देलस। रउआ भी आ जाई बाबूजी बन के, तब बाप बन के आ गई नी। जैसे एगो दोस्त बन के तोहके सपोर्ट कैला हमार जिम्मेदारी बा, वैसे ही बेटी के रक्षा कैला एगो बाप की जिम्मेदारी बा। बाबूजी, बेटी बोला रहल बिया। एक्सक्यूज मी, ऑर्डर ले ली। कहीं मैडम? 3 को सूप, ओके, एगो चिकन बिरयानी, 2 को वेज बिरयानी। ठीक बा मैम। बाबूजी, हम वॉशरूम से होके आवता नहीं। हाँ हाँ, जा बेटी। अनु से हमके बात करे के रहे, रउआ काहे आ गई नहीं? ना आए के चाहत रहे ना। तोर समझ में ना आइल।
हमार बेटी के गुंडा लोग के संगे जाइल पसंद नहीं है। बाप बन के ना दोस्त बन के बोली। जब लड़की के ही लड़का पसंद ना रहल बा तो हम का कर सके नहीं, बाकी तो हार किस्मत। अरे सुनना, हम जोन लड़की से प्यार करे नहीं ओकरा लेके रेस्टोरेंट में आइल बानी, बाकी ओकर बाप भी पीछे पीछे चिपक के आ गेल बा। ऐसे में तू का करबे? हम का करती? फोन आयल बा, बोल के बाहर चल जाए। तू लोग दोनों के बात कैला के बाद कॉल करबे तो वापस आ जाए। दोस्त लोग ऐसा करेला। गलत बा। वो आ रहल बिया। बाबूजी केकर फोन बा? दोस्त के फोन होती। हाँ बेटा, दोस्त बा, अभी अभी बनल बा, पका रहल बा, बात करके आवा तनी। का भाई? फेसबुक पर एको जोक पढ़त रहनी, हंसते हुए बहुत ही अच्छा लगेलू। बाबूजी भी यही बोलेलन। बाबूजी का केहू भी यही बोली, काहे की सच बा। वैसे ड्रेस बहुत बढ़िया बा। बाबूजी से लेकर ले बाड़े। होटल भी बढ़िया बा। पहला बार बाबूजी के संग आयल रहनी। हर समय बाबूजी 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 ही दिलाइले बड़े, बाबूजी ही करवाइले बड़े, हर बात में बाबूजी बाबूजी रट लगा के रखले पड़ो। शादी होखला तक सब लड़के के बाबूजी ही होकर बॉयफ्रेंड होखेलन। शॉपिंग उनकर संगे करेली, फिल्म उनकर संगे देखेली, छुट्टी पर भी उनकरे संगे जाएले। शादी के बाद लड़की के जिंदगी माँ बनला के बाद बढ़िया होखेला, और शादी से पहले लड़की के जिंदगी बाप की वजह से अच्छा होखेला। ये सब बकवास खाली सुने में बढ़िया लगेला, काहे कि लड़की के जिंदगी में जोन परेशानी आवेला तो जान दे के बचाए वाला खाली लवर होखेला। ठीक बोलला, लड़की के परेशानी से बचाए वाला के ही लवर बोलल जाएला, और वो प्यार करे वाला के ही तो बाप बोलल जाएला। लगता है बाप बेटी मिलके हमके मार डाली है। आजा दोस्त, खाना खा ले प्लीज। का बोलत रहलन राउर दोस्त? मना कैला के बाद भी बिजनेस कर रहल बा। अब देखा कितना रो रहल बा। कैसन बिजनेस बाबूजी? कॉटन बिजनेस। रुई के व्यापारी चूहा का बिल समझ के सांप के बिल में हाथ डाल देला। अब भूख लागल बा, खाना खाई। खाने के अलावा और कुछ न मिली। सॉरी सर। हे, वहीजा बैठ के का करत रहले? हम लाइन मारत रहनी दोस्त। हाँ, सवेरे देखले रहले ना, हमरा बगैर ऐसे मना कर देले रही। हम ना रानी तो हमार बारे में ही बात करत रहे। हेलो, वो वैसन लड़की नहीं खे। वैसे भी सवेरे तोर लगे इतना समय रहे फिर भी कुछ ना कर सकेले। कॉलेज से थक के आयल बिया, अब तू बात भी ना कर सकेले। ई बखत का कर सके नहीं, तनी आगे आई। लड़की लोग शाम में 6 बजे कॉलेज चाहे ऑफिस से वापस आवेली। 1 घंटा माँ बाप से बात कैला के बाद, 1 घंटा टीवी देखे के बाद, थोड़ी देर खाना खाए के बाद रात में 9 बजे कमरा में जाइली और लगभग 12 बजे के आसपास सुतेली। और ई जौन 3 घंटे के समय बाना ओकरा शुभ घड़ी बोलल जाएला। भारत में 80% लड़की लोग ये वक्त पढ़ती हैं। आप समझा का कर रहल बानी? ए, तू ही कमरा में बाड़े,
और ऊ कमरा में बिया। दोनों एक दूसरा के देख ना सकेले, अब का करबे? मार्क जकरबर्ग नाम के एगो महापुरुष दूसरा देश की लड़की के पटाए खातिर फेसबुक नाम के रास्ता ढूंढ ले बाड़े, और हमार वाली तो बगल वाला कमरा में बिया। अभी फेसबुक पर फ्रेंड रिक्वेस्ट भेज देता नहीं। इतना बढ़िया फोटो होखला के बाद भी इतना बेकार फोटो रख ले बिया। ए, फ्रेंड रिक्वेस्ट तो भेज देनी, एक्सेप्ट काहे ना कर रहल बिया। एक्सेप्ट ना करी। हाय अनु। ऊ रिप्लाई ना दी। तो आप प्रोफाइल फोटो बहुत बढ़िया बा। अभी तो कहले रहे कि बढ़िया नहीं खे, झूठ बोलत शर्म ना आवेला। अब रउआ के इतना बात भी पता नहीं का, लड़की के पटाए के बाद तो रउआ के झूठ बोले पड़ेला, और जब जल्दी पटाए के बाद ना तो रउआ के भर भर के झूठ बोले पड़ेला। संजू, ये नया नया मैसेज काहे कर रहल बाड़ा? कोनो बात करे के बाद तो हॉल में आके बात करा ना, हमके पढ़ते वक्त मैसेजेस करके डिस्टर्ब मत करा। लागा चुनरी में दाग छुपाऊं कैसे लागा। हमार दोस्त दुख में भी पीबे। बेटी खातिर कुछ करके खुशी से पिए वाला के बाप बोलल जाएला, और प्यार में रिजेक्ट होखला पर दुख में पिए वाला के लवर बोलल जाएला। ठीक बा, बाकी हम तोहरा संगे काहे पी? प्यार में रिजेक्ट होखला के बाद दुख में पिए वाला के कंपनी देवे वाला के दोस्त बोलल जाएला। चला। हाँ? सुनी, ए बकत छत पे का बात कर रहल बानी? फ्रेंड के बीच में ऐसा बात होखेला, तोहके का परेशानी है? फ्रेंड ही बानी ना, सही कहत बानी ना। काहे? तोहके कोनो शक बा? वैसन बात ना बा। कल कहत रहन कि ऊ दोनों फ्रेंड बाड़न, आज रउआ दोनों फ्रेंड बानी। हमके शक हो रहल बा कि पता नहीं रउआ लोग कल का बन जाई। भाग, ना तो धक्का मार दे। जेकरा खुद धक्का लागल होखे वो हमके धक्का मारी, चल जात बानी। संजू, जब से तू प्यार कैला शुरू कैले ना, हमके अपन बेटी बहुते पसंद आ गए। तोहार इतना कोशिश कैला के बाद भी वो तोके घास न डालेली, हम तो बहुते खुश बानी। यदि तू हमके दोस्ती करे खातिर ना मनी ले रहते तो हमके पता ही न चलत कि हमार बेटी इतना स्ट्रांग बिया। थैंक यू फॉर योर फ्रेंडशिप। तो हमसे दोस्ती करके राउर फायदा ही भइल। यस, सब कुछ रउआ खातिर अच्छा भइल, हाँ। हमके कौनो फायदा ना भइल। और का तो दोस्त के का फर्ज बा? दोस्त की मदद कैला। मदद कैला से फायदा का? वो तो तुमसे प्यारे ने करेली, रास्ता बदलला। तो आइडिया दी ना, जेकरा से ऊ हमसे प्यार करे लगे। के हम बाप के जैसन ओवर रिएक्शन ना, दोस्त के जैसन प्लान ऑफ एक्शन बताई। हाँ, रोज रोज फूल भेजल करा, फिदा हो जाई, पट जाई। का फूल भेजी? वो फूल के दुकान लगाइल का? ए, दुकान खातिर ना, सिर में लगाए खातिर। अरे यार हमार भाई, वो फूल और सीटी से ना पटी हमार दोस्त। कौनो हाइट वाला आइडिया दे, ऐसा आइडिया जोन पहले केहू आजमाइले ही ना होखे। ओके, ऐसे काम ना चली। अनु के पता चले के चाहे कि हम ओकरा से प्यार करें। अरे ओकरा बात का होखी? जो होखी देख लेब, बोल देब। ए, हाय, सॉरी। अनु, हमसे तो से कुछ बात करे के बा। केकर बारे में? रात में हमार नींद पूरा ना भइल बा, तो यदि हम कुछ भी बोल दे तो बुरा मत मनिया। अब बोलबा की ना? अब 2 मिनट तू चुप रहा, बीच में मत बोलिया। आई लव यू अनु। हमनी तो दोस्त बानी ना। जाने ली दोस्त बनी, याद बा हमके। ट्रेन में तो गुस्सा कैलू, ओकरा बाद भी दोस्त बन गईली। हमनी इतना दिन से एक ही घर में बानी, तक प्यार ना हो सकेला। हमार प्यार कैला सही बा कि गलत, एकर बारे में हम ना जाने लिया अनु। बाकी तोरा खातिर हमारा प्यार गलत नहीं है। तू इतना प्यारा बाड़ू कि केहू के भी पसंद आ जाइबू। ये दुनिया में हजारों करोड़ों लोग बाड़े, उनमें से कुछ हजार के तू जानत होकबू, 1-8 हजार के संगे पढ़ले होकबू, 50-60 दोस्त होकी तोहार।
बाकी वो लोग में से जब कुछ लोग अपन दिल की बात तोरा से बोले आए हैं, तारा प्रपोज करिए तो तू बोलबू आई एम सॉरी, हमारे दिल में केहू बा एंड ही इज द लव ऑफ माई लाइफ। और जब तू ऐसा बोलबू तो वो बखत तोहार दिल में हमार नाम होके। तू सोचत होगबू कि हम इतना काहे बोल रहल बानी, बाकी एकर पीछे को वजह बा। यदि हम बोलना बंद कर दे तो हो सकेला कि तू ना बोल दा, और ये बात के हमके डर लाग रहल बा। अब तोहरा से एगो सवाल पूछब और ओकर जवाब में तू हमके नो बोल दिया प्लीज। डू यू लव मी अनु? नो। हम नो बोले खाती बोले नहीं तो तू नो बोल देलू, ना तो तू यस बोल दे। तू ये बात के भरोसा बा हमके। जब तक तुहार दिल ना बोले हमके यस मत बोलिया अनु, जब भी पूछी नो ही बोलिया। ये सब बात बाबूजी के मत बताइया, वो तोहरा पर बहुत भरोसा करेलन।